पर पड़े मो चाहनी बदली जाए ता कहानी। सड़ा बेईमान निमक हराम कुकुर जो थाली रे खाऊ से थाली रे दुई करछु तू मरिबो सड़ा। क्षमा तो बड़ी कुकुर को क्षमा नहीं है टाउटर सड़ा। এটা মরিଯିବା দরকার জানিছ এটা কোন করছি আমার চার চারটা নরসিংহ যে ডেড বডি গায়েব হচ্ছে এই সরাটি গায়েব করছি সমঝাই আমার অসম্ভব সাহারি এরা ভাই কবি ভোল তুম চাহার